हाई एगो नया सिचुएशन देखिए भैया। समय के अनुसार घर के गार्जियन अपन लड़की के पढ़े जाए खातिर गाड़ी या ड्राइवर दोनों रख ले बाड़े ताकि हमार लड़की सेपरेट रहो। लेकिन देखी वो लड़की ड्राइवर के तंग करतिया मोहब्बत करे खातिर, तो ड्राइवर भोजपुरी भाषा में कैसे समझावत लड़की के गीत के भाव से सुनी सभी। चढ़ल वो मिरिया बाटे पहिला तोहर बुठानी ये रानी, नौ से भरल बाटे तोहरा देह में